सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार विधानसभा भवन के शताब्दी समापन समारोह में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कहलका कि बिहार बढ़त तबे देश बढ़त। विधानसभा में बनावल गेल 40 फीट उचगर शताब्दी स्मृति स्तंभ के लोकार्पण प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलका। उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद कल श्रावणी मेला के उद्घाटन सुल्तानगंज के नमामि गंगे घाट पर करतन। बैजनाथ धाम मंदिर में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन विधि विधान से पूजा पाठ। संसद भवन पर लगल से अशोक स्तंभ के लेके झूठो मुठो हो रहल है हंगामा। दुर्घटनाग्रस्त होवे से बाल बाल बचल समस्तीपुर सहरसा सवारी गाड़ी 4 गो स्टेशन मास्टर के कैल गेल निलंबित। केरल के आरएसएस ऑफिस पर बम फेंकल गेल। बीपीएससी पेपर लीक मामला में डीएसपी रंजीत रजक के गिरफ्तार कैल गेल। बेगूसराय एनएच 28 पर स्थित पंजाब नेशनल बैंक से 16 लाख रुपया लुटेरा लूट ले गलन। रूस यूक्रेन के बीच लड़ाई अभियो जारी है। ब्रिटेन के भेटायत 5 सितंबर के नया प्रधानमंत्री। श्रीलंका के राष्ट्रपति राजपक्षे दिलन इस्तीफा। देश छोड़ के संभवतः वो मालदीव भाग गलन। 20 जुलाई के श्रीलंका में करावल जाए राष्ट्रपति के चुनाव। देश छोड़ के भागत राष्ट्रपति के भाई पूर्व वित्त मंत्री वासिल राणापक्षे के एयरपोर्ट पर रोकल गेल। ब्रिटेन में तापमान 40 डिग्री के आसपास पहुंचल है। लोग हाथ में पंखा लेके रोड पर घूम रहलन है। जनसंख्या नियंत्रण के लेके प्रभावती अस्पताल गया के एएनएम निकालन रैली। निमचक बथानी के सिरेन गांव में एगो मानसिक रूप से विक्षिप्त पोता दादी के ईंटा से चूर चूर के जान मार देलक। गया जी में बिना नीलामी के 184 गो गाड़ी छोड़ दिल गेल, जेकरा से 1 करोड़ रुपया के आय होल। सर्च ऑपरेशन में छकरबंधा से 275 आईईडी के साथे रॉकेट लॉन्चर बरामद कैल गेल। चंदौती से 3 गो कट्टा 11 गो कारतूस के साथे 7 गो अपराधी के पुलिस गिरफ्तार कैल। अब कुछ खेल के समाचार। पहलका वनडे में भारत इंग्लैंड के 10 विकेट से रौंद देलक। बुमराह झटकलन 6 विकेट। भारतीय महिला हॉकी टीम कनाडा के 3-2 से हरा के जिंदा रखल है आगे के खेला। महिला यूरो कप में नॉर्वे के 8-0 से रौंदल इंग्लैंड। ईरान फुटबॉल टीम के कोच ड्रैगन एस्कोसिच बर्खास्त कर दिया। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग के अनुसार देश के कैकन राज्य में बाढ़ से जिंदगी अस्त व्यस्त है। बिहार ऐसा जगह पर तो सूखा पड़ रहा है, यहाँ अभी पानी के इंतजार है। गर्मी गिर रहा है, उन्हें देश में कोरोना भी बढ़ रहा है। कोरोना से बचे ले मुंह होना पर मास्क लगाते चली चली अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।